जय जोहार संगवारी हो, मैं हरंव तुहर मन के कटप्पा मामा, अउ ये तुहर मामी। त हमन दोनों झन जात हन, तखतपुर जात हन। ए मेहंदी लगवाही अउ का लेबे? करवा। करवा कल का चीज है? करवा का उपयोग आथे? कल करवा चौथ हे संगवारी हो। है ना, तो ही ले बर जावत हन। अउ ये मेहंदी बनवाही, तरिया मन के घर जाबो, है ना? चली ता। फेंकत है। बाल। दे रिया पानी लाइस हवय। अउ दे अतुल, जय महाकाल। जय श्री महाकाल। ये दे। त ये दे अभी हमन जाथन पार्लर, मैं, रिया अउ चाची तीनों झन। आज तो ट्यूशन नहीं जात ना? आज ट्यूशन नहीं जाओ कहाँ से? ए दे। हाय लल्ला। हाय बोल दे। हाय, कैसे हो? कैसे हो? और कुछ? और कुछ? हेलो। जय जोहार बोल तो। ऐसे। जय जोहार संगवारी हो, आप बोला। हाँ, संगवारी हो। ऐसे कर। ए, तो। ए दे बेटी, ए दे, ए दे। ऐसे कर। अब गाना भी बता दे। गाना? राधू। जाने मेरी जाने। गाना, गाना सुन, हाँ, हाँ। का प्यार है, हाँ। भूल जाना रे, हाँ। कसम मेरा प्यार है, जानती। और आरती, आरती। जय अम्बे। जय अम्बे गोरी वाला। जय अम्बे गोरी वाला आरती। जय जय। अच्छे से पहले खड़े तो हो जाओ। जय सीधा, ऐसे हिलो नहीं, ऐसे सीधा। हिल नहीं लगा। जैसा गोरी। सब हंसेंगे, ऐसे करोगे तो। मैं पानी पानी हो गई, गा तो। पानी पानी हो गई सिया, पानी पानी हो गई। सैया। सैया। लो, बाय बोल दो। बाय। बाय। और आऊंगी। और आऊंगी। बाद में रोना नहीं। बाद में रोना नहीं। रोना नहीं, बाद में आऊंगी। नहीं रोना बोल। त ये दे अभी हमन पार्लर ले आ गेन थ्रेडिंग करा के। अब जाथन हमन ह नीतिका मन घर, छुनछुन मन घर, दुर्गा सुहाना के बहिनी घर, ओखर ससुराल। कहाँ मेरे? त ये दे नीतिका कंघी वंघी करत हे बेचारी ह, कंघी नहीं करे हवय, अइसने हवय। त ये दे बैठ गे निकर घर, अब जात हन, ज्यादा नहीं बैठन, मेहंदी वगैरह भी लगवाना है तेखर लिए। तो चला चली। त ये दे अभी अब हमन आ गेन घर पार्लर ले, अउ चाची गे हे बगल में मेहंदी लगवाए ला, अउ अतुल अउ ओकर भैया, एमन दोनों झन जाथे मार्केट बाजार, करवा लेके आही अउ कुछ कुछ सामान घर के ओला लेके आही। अउ मैं नहीं जात हूँ, काहे के मेहंदी लगवइया जो बुलाए ना रिया मोर मा, वो आवत होही, एकर लिए मैं नहीं जात हूँ, एमन लेके आही। तुमन जात हो जी? हाँ, अभी जाबो एदे, थोड़ा से मैसेज का कमेंट के रिप्लाई कर दो, फिर ओकर बाद जाबो, है ना रे? ये मोर छोटे वाले देवर हे, है ना, तखतपुर वाले। सही बात है। सही बात है ना? ये महाकाल के फैन है, है ना? ये सही बात है। तो चला मेहंदी लगवा लेता हूँ। अभी आए नहीं है, बुलाए बर गे रिया, फिर से आत होही, तो आप मन से थोड़ा देर के बाद मिलता हूँ। ये दे संगवारी हो, धनिया मिर्ची ले डरे, अउ मेथी भी लेहन। ये अतुल, पूरा मार्केट एकदम भीड़ है संगवारी हो, एकदम चकाचक। जैसना मार्केट भीड़ है, उसने महंगाई भी है चकाचक, पूरा महंगाई है। तो 50 रुपया जोड़ी। त ये दे अतुल खाही मंचूरियन। मंचूरियन रख देना ये मेरा। का खाबे जगह? मोमोज। मोमोज। त ये दे, अभी मैं लगात हव मेहंदी, ये दे चाची के। पूरा लग जाही, ओकर बाद आप मन ला दिखाहा मैं। ऐसे एक हाथ मोर कंप्लीट होने वाला है। ऐसे में कैसे खाली बैठे ऐसे हो जाएगा ना। हाथ बस को तेरा आने दे। लगा, लगा। त ये दे मोर मेहंदी लग गे दोनों हाथ में, एक हाथ में रोटेट वाले लगा है, एक हाथ में सीधा सीधा वाले, सिंपल वाले। और ये मन में नहीं लगात हूँ, काहे कि बहुत काला काला हो जाथे ना, लेट से निकलथे एकर बर। त ये दे ये वाले में बस रिया लगाइस हे। और ये दे चाची लगवा डाले एक हाथ में, दूसरा हाथ में यहाँ कल लगवाही, आज एक हाथ में लगवा है ना। ये हाथ में नहीं लगी है। ये संगवारी हो, मैं ह बनात हूँ सब्जी व्यापार, चिकन सब्जी। हाँ, सर्दी हवय, ठंडा के दिन आ गे हे, त सबेरे जाथों ना, सबेरे उठ के मॉर्निंग वॉक में, त एखर कारण सर्दी पकड़ लिए हे। टेबलेट टूबलेट खाए लगही अब, फेर तहन ठीक हो जही, है ना। गरम पानी पीबो अब, ठंडा के दिन आ गे, त आप मन भी पीहा संगवारी हो गरम पानी, है ना। कैसे बने हे चिकन? बढ़िया लगत हे ना? त ये दे, हमन आ गेन घर। अभी आए हैं संगवारी हो। जस्ट अभी आए हैं। अब खाबो, का खाबो? खाना खाबो। तो चला खाना खा लेथन, ओकर बाद फिर आप मन से मिलबो। पैकिंग करवा के ले लाए हन, उहाँ नहीं खाए हन, है ना? टाइम होत रहिस हे इहू कोती आए बर। तो खा लेथन, ओकर बाद मिलबो आप मन से। त ये दे संगवारी हो, जिमी कांदा के सब्जी बनाए बर अभी बनाबो, त ओला अभी तलही। जेला पसंद हे तेन कमेंट करा संगवारी हो, खाए ल भी आहा, है ना? मोला बहुत पसंद है। अफसोस कि मैं खा नहीं सकूँ। ये दे संगवारी हो, जेन बरी बनाइस ओमा के दाल बचिस हवय, तेखर मैं बनात हव बड़ा। धनिया, प्याज, मिर्चा काट के डाल डरे हव। नानू ह दे छीलत हे लहसुन, अउ छील के लाही तहले एमा डाल के, मतलब पीस के लाही, त फेर डालबो, फेर फेंट के फेर बनाबो बड़ा। ठीक है संगवारी हो। संगवारी हो, मैं बनात हव जिमी कांदा, मसाला भूंजे बर चढ़ा डरे हव, मसाला लाए हव। अब ओखर बाद फेर एला बनाबो, है ना। ये भी थोड़ा भूंजत हव एला, है ना, ओकर बाद फेर ये मसाला मन ला डालबो। ये दे संगवारी हो, रुचकर अउ एवरेस्ट ला डाल डरे हव, शूटिंग करत नहीं बनत रहिस हे, तो पहली में डाल दिया हव, है ना। अब एला अच्छे से मिला लेबो। थोड़ा से भुंजाए देबो एला। तो ये संगवारी हो, पानी थोड़ा डाल दिए हा, अब एला डाल दो जिमी कांदा में। अब एला मिला लेबो अच्छे से। तो ये दे संगवारी हो, नानू ह बनावत हे फूल गली में, मतलब रंगोली बनावत हे। ये सब लइका मन आए हे रंगोली भरे बर। ये देखत ह दुर्गा ल, अम्मा के काने कान में नड्डा ल खावत हे, त का खावत हच कहत हे ओला, है ना दुर्गा? दुर्गा ल देखत ह कइसे खावत हे। त ये संगवारी हो, रंगोली बनाए डरिस, कइसे दिखत हे आप मन कमेंट करके जरूर बताहा। बहुत प्यार से बनाए हे नानू ह। त ये दे, ए हरे तिली संगवारी हो, एला फिलो के साफ करके बढ़िया से अब बीजा में दे डाले हे, बिजौरी बनाही अम्मा ह। देखा कइसे बनाथे। एमा का डालबे? लहसुन, धनिया, मिर्चा, नमक। अउ एदे दार पिसा हे, एदे दार हे, तेन म डालहूँ। दार भी डालथे। हाँ। त ए मेर अम्मा ह बनात हे बिजौरी, त ओखर हाथ ह दुनों ह फदके हवय। त मैं ह ओमा डालत हव नमक अउ मिर्ची ला। त पूछत हव अम्मा करा, "केतका केतका कन डालव?" कहिके, त मैं डालत जात हव, अम्मा बतात हे, "अउ डाल, अउ डाल" कहिके। ते 2 चम्मच कस डाले हव बिजौरी म, अउ एखर बाद फिर डालहूँ मिर्ची ला, नमक ला डाल डारेंव। त मेर अम्मा ह अउ दाल जो गंजी म रखा रिहिस हे, ओहू ला डालिस हवय, अउ डाल के सब ला फेर मिलाही मस्त। त एदे मिर्ची डाले हव 1 चम्मच, अब जादा हो जाही कहिके अउ नइ डाले हव। त अब ये मेर मैं पीसत हव चटनी, काहे कि तुम्हर ममा बनाथे बड़ा, त खाही कहिके। त अम्मा ह एमे स्टार्ट कर दे हवय बिजौरी बनाए बर। अउ देख सकत हव आप मन, कितका सुंदर मस्त बड़े-बड़े बनावत हवय। हमर इहाँ कुछ भी बनथे ना, बड़ा वगैरह बनथे, त हमन छोटे-छोटे नइ बनान, पूरा हाथ के जो हथेली होथे ना, ओखर साइज म पूरा बने रहिथे, बड़े-बड़े। त देखा अम्मा कइसे बनाथे बिजौरी ला। त ये दे तुहर मामा बनाथे बड़ा, ये दे निकल गे बड़ा ह। अउ मैं चटनी पीस के ला दिए हव, स्पेशल गरम गरम बड़ा। आज नानू खाए ल नहीं मिले, आज करवा चौथ हे त। मोर बदला तैं खाथस ना? तो संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के बर्थडे हे, त हमन उमन ला बर्थडे विश करबो, है ना। यति वीडियो ओखर भांची हेमलता यादव के जन्मदिन हर रहिस हवय, त ओहू ल जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। अउ मोर भतीजा राहुल मनकी वाले के ओखरो कल जन्मदिन रहिस हे, त ओहू ल जन्मदिन के बहुत बहुत बधाई। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे, यही हमर दुआ हे। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा, अउ अपन मया दुलार अइसने बनाए रखा संगवारी हो। त अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।